कहो थे? ए, वा तेरी बुआ कड़े उतरी, तड़के की दिखदी है कोनी। फूफा, वा तो बिटोड़े में जा रही है, बिटोड़ा थे का होगी, वार हो जाओगी उसने तो। न्यू कर बेटी ज्योति, एक चा का कप प्या दे भी थोड़ा। फूफा, 5 मिनट और रुक जाना है, छां तो रह रही है समरनी, एक बार समर आऊं ना तो धूप आ जाएगी। समर आ बेटी भी। ठीक है फूफा, 5 मिनट रुक, अरे आई मैं। ओ तेरी का टाली, तू ही उठा, सूरज छत पे लिया। आए, देख कितनी प्यारी लागे है। Good morning ज्योति। तू सवेरे सवेरे कालो है, आज इतना चाय पियाऊंगा। यू पिद्दी सा कौन को मेरे पे पिट करा होगा? कौन को मेरी आंटियां मना जिए, मैं तो कौन तले ले लूंगी। देख कुकर रूस के गई है। कोई नी, कद तक रूसेगी, मन्ने भी टाली कह दिया है, ताला तो बेड़े का छोड़ूंगा। किसे नै या किसे की जवानी मारगी, किसे नै या किसे की निशानी मारगी। घंटों टाइम लगाकर टीम बनाया, पर फंटेंसी कैप्टन ने पहली बॉल पे ही विकेट गवाया। फिर इनफॉर्म प्लेयर पर होप लगाया, वो भी धोखा दे गया, हो गया ना सत्यानाश। तो आपको पहले ही खेलना चाहिए था गेम जी पे। गेम जी पे आप खेल सकते हो फुल मैच, सेकंड इनिंग और एवन लाइव फंटेंसी भी। अगर आपके फुल मैच की टीम अच्छा नहीं भी करते तो आप उससे इन्फॉर्मेशन लेके सेकंड इनिंग की टीम बना सकते हो और एक मैच से दो गुणा कमा सकते हो। अगर आपको टीम बनाना नहीं आता है, आपको पिच की नॉलेज नहीं है, तो फिर भी आप खेल सकते हैं, क्योंकि यहाँ पर आपको मिलेगा ऑलरेडी कोच जो आपको एक रेडीमेड टीम देगा। उनमें से आप कोई भी एक टीम ले सकते हैं, आपको ना कोई कैप्टन बनाने का झंझट है, ना कोई वाइस कैप्टन बनाने का। और हाँ, यहाँ पर आपके जीतने के भी चांसेस बहुत ज्यादा है। अब आप एक ही मैच से निकाल सकते हो पूरा 8 गुना विनिंग प्राइस। खेलो पांच ओवर और चुनो पांच खिलाड़ी, तो आप जीत जाओगे। तो दोस्तों, अब तो यहाँ पर 100 डिपॉजिट करने पर 200 का बोनस मिल रहा है, तो देर किस बात की है? नीचे डिस्क्रिप्शन में इसका लिंक है, वहां से इसको डाउनलोड करो और पाओ पूरे 18,750 रुपए का बोनस। ले फूफा, करे आई ऊपर का काम मैं, इब बना दूं तेरे खातर बढ़िया सी चाय। अरे बेटी, चाय नहीं पींदा, जयवीर का फोन आ लिया, कोई जरूरी काम है, उसके धोरै जाया हूँ, और रोटी आके खाऊंगा। तो न्यू करिए, जग्गू और कद लासी ले आइए, बिना लासी रोटी नहीं खाई जाऊंगी। ठीक है फूफा, इतना तू आओगा ना, तन्ने लासी तैयार मिलेगी। जा। ओहो, आइए डार्लिंग, आ गया के? मैं सरपंच है, तो नहा धो रहा, और मन्ने न्यू सोचा, बस इतना चाय कोनी पी तक। पर टाली का मर कतरा कर दी, इब सवेरे उठ के प्रैक्टिस चालू कर दी, तन्ने कोनी तंग करदा नाड़ रहा। तो ठीक चले। इब न्यू कर टाली है, परला घर में जर कबाड़ आला होगा, जितना भी रबड़ का सामान पड़ा है नी, वो सारा ठुआ दिए, ले पकड़ ताली। ठीक है सरपंच, बुलाऊं भी। ओ सरपंच, यू के है? ये क्या? रे कबीज है, इस बोतल में तलक कच्छा तो फंसा ले रे। फिर तेरे ले ताली ठाण की गई थी, ताला कानी क्यों देखा? ठीक है सरपंच, तब तो न्यू रहना है, जाके मैं तो कबाड़ चलाऊं। रे आई नहीं मेरी बिट्टी छोटी डार्लिंग, ताली तो इसकी बाट में सीख लिया जमा। आ तो गई मेरी बिट्टी दिल की धड़कन ज्योति डार्लिंग। तू दम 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 करदी चालै सै, तन्ने गाल बिठा दी म्हारी। दम दम आले, यू थप्पड़ दिखे, फर फर करदा होगा, फिर तेरे कान भी भी बोलेंगे। ये भाई शरीफां का तो जमाना नहीं रह रहा, मैं तो प्यार तै बोलूं हूँ और फिर भी मेरे पे कायल होवै हैं। तू शरीफ, तू शरीफ किसने कर दिया? जितना तू ऊपर है ना, उतना ही तू धरती के नीचे है। अरे ज्योति, जदे तो कहूँ हूँ, मेरे गेल फ्रेंडशिप कर ले, टाली छोटा कोनी रह रहा इब। तेरे गेल फ्रेंडशिप? पागल हो रहा है के? तेरे तै बड़े तो मेरी जुत्ती का साइज है। अच्छा, मेरी टाली ना। फ्रेंडशिप के शौक ना पाला टाली, इब तो हल्के में नहीं, गोदी में लेण का है। तेरे तै सच्चा प्यार करूँ हूँ और तन्ने पटा के ही छोड़ूंगा। तू मेरी भी सुन ले टाली, मैं तन्ने पीट के छोड़ूंगी। बात इसी है टाली, लासी लाण दे मन्ने, और गाल में आंदी जांदी ने टोक्या ना कर मन्ने, कोई देख लेगा तो क्या सोचेगा? तेरी बाहण के टाली, काला ही बहू की भतीजी ने छेड़ै, टिका होगा सरपंच का अंगोछा उसके पैरां में, वो नहीं मानना है। या बात तो सरपंच तक बतानी पड़ेगी, नहीं गाम की गाम में कांड हो जाएगा, इज्जत बेइज्जती का सवाल है। चल बेटे। बात सुण ज्योति, टाली पे कोनी शक करता, तू सोचै है बालक सै। ओ बाबू, तू तो जमा निप्पल पीवै है, फिर मेरे क्यों हाथ धो के पीछे पड़ रहा है? और क्या ज्योति, मैं सुच्चा पड़ूं? तू मेरे तै कोन को पिट के मानेगा, टोक्या ना कर मन्ने, हट। छोरी नहीं, वा तो बम का गोला सै, वा तो चंद्रो, वा तो चंद्रो, वा तो चंद्रो हुई रे जवान। ये छोरी चोद कितना तेज सै। ओड़ै छोरी छेड़ै था और मेरे तै पहला एक एड़ा काम भी लग गया करण। कोई नहीं, आज तो फंस रहा टाइम पे। अरे नंबरदार है, के मैं मैं बरड़ बरड़ करे लगदा रह जे, बैठ जे। हाँ सरपंच, उरा ना है जे, बैठदा नहीं आज। के बात है, दुख है? सरपंच, दुख है तो तेरी की जे, तन्ने बात बताऊंगा। इसी के डब्बा डैडी लगदा रै। सरपंच, इस टाली लंगवाड़ा ने टिका ले, गांव में तेरी थू थू हो जाएगी। एक वोट नहीं आओगा और नहीं तो कड़ लग करे, तेरे चुत्तड़ लगेंगे। इसा के कर दिया इसने? इसा के कर दिया? और? वो काला ही बहू की भतीजी को नहीं, वाह। उसकी लाग रहा लागदर छेड़ने। लागदर मेरे तो सवेरे मेरे तो पर मैं इसी कबाड़ तो लाग रही, सन्नी गिरन लग रहा है क्या? अरे मान जे, इब मन्ने मेरी आंखें देखा होगा। ए लातर मारे, बालक सो बोलदा होगा। सरपंच है, तो इसकी बालक बालक करे है, तीसरी टांग ले कड़ रही इसके। रुक बीबे पूछूं। आ टालिया, उरा। पूछ इसकी रुक्का मार के तोड़ा हा। के जे नंबरदार वाली बात सच्ची पाई नी, कोनी कोनी नहीं लूंगा। अरे सरपंच है, इसी के कह दी इसने, अरे इसा मन्ने के कर दिया? तो क्या ना कि मैं कर रहा था, मन्ने मेरी आंखें देख रखा, उरे बैठ तो तन्ने मैं बताऊंगा। हाँ, बता। नंबरदार के कहा है, वो काले बहू की भतीजी ने छेड़ा था तो गाल में। अरे सरपंच है, मैं छोरी छेड़ा तो गा हूँ। मैं तो क्या करूँ टाली, ये नंबरदार को मैंने आंखें देखा तो। अरे नंबरदार है, क्यों छोटा है बालक पर लव लावा है? छोटा बालक कोन तो, जराब में को गुंठा काट दे है। चल, उधर अंधे मारन लग गया, नू तो देख ले, धोरै बैठा हूँ। पहले बात तो जान दे सारी, के है के नहीं। सरपंच है, घणी शादी ना भरा इसकी, यो जितना पकड़ रहा नहीं, तेरे भी बंडा होगा। मन्ने कहने डरावा है, मैं तो घर बैठा रहूं सारा दिन। सरपंच है, मेरा कुछ नहीं जानदा, तेरी भलाई खातर कहूँ, समझा ले इसकी। टाली है, कालजा फड़क फड़क लग गया करने, बेइज्जती तो डर लगा है, बता के बात सै सच्ची। सरपंच है, वो लासी लेण जाओ जी, और उसने नू पूछ लिया, के हाल सै टाली, बस दो बात कर ली, और उसकी नू सोचा शक हो रहा है। अच्छा, उए धमकाओ थी तने वा? अच्छा, हंसी मजाक में धमका भी नहीं सकती भाई। मेरी सुन ले टाली बात है, ये तो जैसी होली जैली गई बात है। जे कि मैं गलत बात पै गई है नी, मरा साला का शुद्धिकरण कर दूंगा। ये तो बोल बोल के, मेरे तो ठंडा मंगवा दे रहे हो, कम गिरा दे पतंगे, पी के जाऊं मैं भी काम कर। ठीक सै रे, एक तो कबर जेर जे ठंडा लिया, जा। मार लिए पाड़े पूड़े प्रमु। हाँ भाई, काले दो बारी बिठा दिए पाड़े। तो भी हेलू में उसमें डंगा हो रहा बाड़ी में। कहा तो रखा मैं ट्रैक्टर तो सांझा ना कहवा था आ जाऊंगा। अच्छा। लो फूफा जी, पानी पी लो। ले आओ बेटी, बड़ी सियाणी है। ले प्रमु, मार घूंट है, फिर अस्पताल में चलना है, मैं इसकी दवाई लेनी है। ए, मैं भी चल पड़ूंगा, डॉक्टर भी आ रहा पावा। और बेटी ज्योति, ले ये पीसे काट के। लो फूफा जी। ठीक है बेटी, मैं इतना आऊं नहीं, इतना भीतर लिए कुआड़ मार लिए। ठीक है फूफा जी। चला प्रमु। चल भाई काले। काका काले और काका परमू, कित ओड़ चाले दोनों जोड़ी? बेटे टाली, काले आली म्हैस की दवाई ल्यावां अस्पताल में तै। ठीक सै भी, जाओ। ओ बेटे, काका लीला अर काका परमू तो अस्पताल में गए अर घरां ज्योति कल्ली है, 1 घंटा बिना आंदे नहीं है। चाल, मौका पड़या है। ज्योति, ज्योति, फटाफट की ज्योति। यू कमीना आड़ै कुकर आ गया, मरवावै तो होगा। अच्छा, आड़ै बैठी है, किस गेल्यां बतलावै है? तेरे जीजा गेल्यां। ज्योति, इसे इसे मजाक मन्नै पसंद कोनी, सच्ची बता, किस गेल्यां बतलावै है? देख ले, मेरी मौसी की छोरी गेल्यां बतलाऊं, अर तू आड़ै कुकर आ गया? मेरा फूफा आ जाएगा, मरवावैगा के? मन्नै बेरा है ज्योति, तेरा फूफा 1 घंटा तै पहलां कोनी आंदा, दवाई लेण जा रहे हैं म्हैसां की। ओहो, पूरी स्कीम ला के आ रहा अभी। तन्नै नी, एक छोटा सा बालक का सराप लागेगा। क्यां तै लागेगा? तू एक छोटा सा बालक की फीलिंग नहीं समझ रही। अबे यार। देख, ओहो भी करके ना मन्नै चिकरावै है, मैं तेरे तै घणा ठाडा प्यार करूँ हूँ। ठाडा? वो किसा होवै है? ठाडा, जमा धन धन सतगुरु वाला। ओ सत्संग आली बिजने की डांडी, इसा मारूंगी थप्पड़, ओड़ै जाके पड़ेगा। सुणगी, चलदा हो ले उरे तै, मन्नै मरवावैगा। ठीक तो जाऊंगा, न्यू बता, फिर इतना भा क्यां नै खावै है? भा तो खावेंगी, सुथरी नहीं हूँ। ज्योति, सेटिंग कर ले, चाहे खाए तो गू ले। अच्छा, रुक, तन्नै मैं खुआऊंगी गू तो। बात सुन ज्योति, तन्नै भतेरी मार दी है, अर ले पकड़ मेरा नंबर, अर जे शाम तक फोन नहीं आया नी, मैं सारा गाम में न्यू फैला दूंगा, तो मेरी सेटिंग सै। देखिए तेरी कितनी बेइज्जती होगी, तेरी बुआ, तेरा फूफा तन्नै कुएं में गेर के छांगेंगे। हाँ? ये कहाँ कर गया यू? इसका इलाज तो बांधना ही पड़ेगा ज्योति, न्यू काबू में कोनी आवे यू। बेटी ज्योति, भूंडा मुंह क्यां तै करी सै, के हो गया? फूफा, पूछे ना, आज तो जमा चाला हो गया। मन्नै बता बेटी, के चाला हो गया? वो सरपंच वाला टाली है ना फूफा, वो मन्नै बार बार छेड़ै है, और आज तो जमा चाला हो गया, घर आके नंबर दे के गया है। उसकी या मजाल है। न्यू कर बेटी, उसनै फोन करके घरां बुला। फोन करके घरां क्यों बुलाऊं फूफा? उसकी करतूत सारे सरपंच नै दिखावांगे नी, जद बेरा पटेगा, ऊं बालक बालक दिखे जे हो। न्यू कर ज्योति, उसनै फोन करके बुला, आड़ै पाड़ पे पकड़ांगे उसनै। ठीक है फूफा। ला। हेलो टाली, फूफा नै तू घणी आण लागगी, परमू गेल्यां बाहर जा रहा है। न्यू कर, तू घर आ जा तावळा सा, मन्नै कोई जरूरी बात करनी है तेरे तै। ठीक है भी, तावळा आ जा। फूफा, आण लाग रहा है। ठीक सै बेटी, तू बैठ आड़ै, मैं भीतर लुकूं हूँ, उसकै कोनी बिठाणी जमा। ठीक है फूफा। अजय। ये आया कोनी गयो? भीतर आण हो ले फूफा, आण आला है। देखा, टाली नै ल्या दिया एक झटका में लाइन पे। सही कहा टाली, झटका के झटका था। टाली, तन्नै झटका देखा था, इब झटके भी देखिए। अरे ज्योति, इतना बड़ा धोखा, अर वो भी बालक गेल्यां। भाज ले टाली। ले बेटी ज्योति, बुलाऊं सरपंच नै। तौळा बुला फूफा। ले सरपंच, घरां, तेरे इस चेयरमैन के दिखाऊं तेरे झटके, के करै यू। तौळा आ भी सरपंच बा। आओ बेटी। ठीक सै फूफा। मैं छोड़ दूं। अरे रुक जा, रुक जा। काले, के बिघन कर दिए, इतने मारण लग रहे इसकै? सरपंच, छोटी मोटी बात तै कुट्या जा करै है, छोरी नै छेड़ै है, घर आके नंबर दे गया है। अरे कमीना, ये सिले देगा तो, हैं? मैं तो रखा, मेरी बेइज्जती कराऊंगा। ये काम है, करे पर मुंह है। फूफा सरपंच, एक दिन की बात कोनी, मन्नै गाल में आंदी जांदी नै रोज टोकै है यू। चिंता ना करे बेटी, ले काले का पक्का इलाज बांध दूं मैं। जमा पक्का करना पड़ेगा। अरे सुन भी, बुआ ने छोरी बेबे करा है, कौन सी बहन है इसका? सरपंच, झगड़ा कर ले, पहुंची हम दो है, यू टाली का पहला प्यार है। बड़ा इसका प्यार। ए, छोड़ दे रे, बांध ले पोची। बांध ले पोची, बांध। बांध। राम राम जी, आप सभी ने वीडियो तो देख ही ली होगी, होप सो आप लोगों को बहुत पसंद आई होगी। अगर वीडियो पसंद आई हो तो लाइक, शेयर एंड कमेंट करके जरूर बताना कि आपको कौन सा पार्ट अच्छा लगा वीडियो का, और चैनल को सब्सक्राइब जरूर कर देना। राम राम।